नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमित मीर। साढ़ा देश, भारत देश, उपलब्धियें उप्पर उपलब्धियां हासल करा करदा ऐ। हर इक दिन जेह्ड़ा नमां अध्याऽ जुड़ा करदा ऐ उपलब्धियें गी लेइयै। कल बी किश ऐसी गै उपलब्धि साढ़े देश ने जेह्ड़ी हासल कीती ऐ। एह्दे बारे च थोह्ड़ी केह् उपलब्धि ऐ, थोह्ड़ी जेही जानकारी में दित्ती कि उपलब्धियें उप्पर उपलब्धियां हासल करा दा, केह् उपलब्धियां हासल करा दा ऐ जां केह् उपलब्धि हासल कीती ऐ कल, ओह् विस्तार कन्नै शमित मीर जेह्ड़े मेरे सैहयोगी न, ओह् तुसेंगी दस्सङन। शमी जी। सभनें तो पैह्ले दविंदर जी, तुसें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। बड़ा गै शैल जिसी आखदे न कि बड़ा गै इक, मतलब कि मनै गी छूह्ने आह्ला जेह्ड़ा अज्ज तुसें गी एह् टापिक चुनेआ ना, धर्म ने मनै कन्नै इसी करने दा मजा आवा 'रदा ऐ। की जे कल्ल दा जिसलै असें ओह् धक्ख दिक्खे दा ना, जिसलै ओह् पैह्ली बार, उ'आं ते राकेट साढ़े हिंदुस्तान ने बड़े बड़े बनाए दे, बड़े बड़े छोड़े न, पर ओह् इसरो जेह्ड़ा ना साढ़ा, ओह् उ'न्नै बनाए, उ'न्नै छोड़े, पर इस बारी जेह्ड़ा पैह्ली बार प्राइवेट तौर उप्पर, दिक्खो, उ'नें मदद उ'नें गै कीती ऐ, इसरो ने गै सपोर्ट कीती ऐ, पर जि'यां साढ़े प्रधानमंत्री होरें इक मुहिम चलाई ही ते ओह् रंग ला करदी ऐ, विश्व गुरु बनने च इक होर गैं पटोई गेई अग्गें। जि'यां असें परसूं गल्ल कीती ही कि जेह्ड़ा ओह् G20 दा जेह्ड़ा कार्यक्रम, ओह्दे च असेंगी उपलब्धि हासल होई, ते जेह्ड़ी कल नमीं इक उपलब्धि हासल होई, पूरे दुनिया च इक हिंदुस्तान दी जेह्ड़ी ऐ ना गल्लबात होआ दी ऐ कि वाकई हिंदुस्तान अपने पैरों पर पूरी तरीके कन्नै खड़ोई गेदा ऐ। ते एह्दे च साढ़े हिंदुस्तान दे साइंटिस्ट जेह्ड़े एह् दिन रात इक करा दे न, और विक्रम नांऽ कन्नै एह् जेह्ड़ा राकेट ऐ प्राइवेट छोड़ेआ गेआ ऐ। ते नुहाड़े बाद विक्रम 1, विक्रम 2, विक्रम 3 बी छोड़ङन। ते इक चीज होर तुसेंगी सनां, बड़ी मतलब कि सनांदे बी इ'यां मिगी अपने आप गी बड़ा मान होआ दा कि तुसें जि'यां हून प्राइवेट तौर उप्पर कोई चीज खरीददे हे ना, ते आखदे जी दविंदर जी असेंगी ओह् चाहिदा फलानी चीज, ते कल म्हाराज लेई आएओ। हून तुसें ना, हून कोई ने बी आखना जी ओह् राकेट चाहिदा, ते जेह्ड़ा विक्रम बनाया ना, ओह्दे बाद विक्रम 1, ओह् हून तुसें ना आखना इक 24 घैंटे दे बाद, इक 72 घैंटे दे बाद ते इक 3 दिनें दे बाद, कुछ एह् टाइमिंग फिक्स कीती ऐ कि एह् तुसें राकेट, ओह् जेह्ड़े उप्पर छोड़ने दा जां बनाने दा जां मिली जाग। मतलब दिक्खो, सिद्धा मतलब ओह् निं ऐ कि 20 साल, 10 साल, 5 साल, नेईं जी, घैंटे च। मतलब केड्डी उपलब्धि ऐ साढ़े हिंदुस्तान दी। बड़ा मन तृप्त होई जंदा, खुश होई जंदा जिसलै। ओह् दविंदर जी, तुसेंगी मबारखबाद ऐ, तुस पता एहो जेह् शब्द, एहो जेह् जेह्ड़े सब्जैक्ट चुनियै लेआंदे ओ ना, धर्म ने मनै कन्नै अच्छा लगदा ऐ कि बड़ा शैल लगदा कि जिसलै अस अपने भारत दी, अपने देसा दी गाथा गांदे आं ना, ते गाथा झूठी निं गा दे, सामने ऐ, जाहिर ऐ। किश लोक ते बस ओह् होंदा ना, होना बी चाहिदा, किश लोक कि अपनी गै तारीफ करदे न ना, ओह् तारीफ निं अस करा दे, अस सच्चाई दी तारीफ करा दे आं कि हिंदुस्तान अज्ज बुलंदियें उप्पर छूहा दा बुलंदियें गी, ते इ'यां मतलब समाना उप्पर, गासा उप्पर उड्डा करदा साढ़ा देशा दा नांऽ, ते की निं उड्डे? ते सारे देशवासियें गी एह् मबारख ऐ जेह्ड़ी, एह् जेह्ड़ा इ'नें जेह्ड़ी एह् राकेट जेह्ड़ा छुड़ेआ, विक्रम एस राकेट जेह्ड़ा छुड़ेआ, श्री हरिकोटा थमां जेह्ड़ा एह् छुड़ेआ गेआ हा कल। ते इसगी मिशन प्रारंभ जेह्ड़ा नांऽ दित्ता गेआ। प्रारंभ मतलब शुरुआत जेह्ड़ा इसगी नांऽ दित्ता गेआ। ते औने आह्ले टैम च जि'यां शमित मीर होरें दस्सेआ कि देश जि'यां उपलब्धियां हासल करा करदा, उ'यां गै जेह्ड़े होर जेह्ड़े तकनीकी क्षेत्र न, उं'दे च होर जेह्ड़ी कामयाबी साढ़े देश ने जेह्ड़े हासल करनी ऐ। जि'यां में गलाया जी, जेह्ड़े लग्गे दे साइंटिस्ट अपना जेह्ड़े विश्व गुरु बनने च इक गैं होर अग्गें बधी गे अस। बिल्कुल। ते एह् गैं भाई गैं, दिक्खो, कोई बी ऐ ना, जेकर तुसें अपने घरा दे चबारे उप्पर चढ़ना ना, कोठे उप्पर चढ़ना, मकाना उप्पर चढ़ना, ते ओह् उसी सीढ़ी लानी पौंदी ऐ, स्टैप बाई स्टैप जिसी आखदे स्टैप। ते ओह् पौड़ी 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 टुरियै ना उप्पर पुज्जना पौंदा। जे तुस छाल मारी पुज्जगे ते ओह्दा रिस्क ऐ कि हत्थ स्लिप होएआ ते गे आपूं ते गे, ते दवार बी होई सकदा टुट्टी जा। इस करियै जेह्ड़ा स्टैप बाई स्टैप चढ़ा दे न साढ़ा हिंदुस्तान, ते वाकई बुलंदियें उप्पर समाना गासा गी छूहा दा ऐ, ते मन इ'यां तृप्त तृप्त होई जंदा, खुश होई जंदा। और गाथा बी ओह्दी गै गाई जंदी ऐ जेह्ड़ा गाथा गाने दे योग्य होए। बिल्कुल, कामयाबियां हासल करा करदा। कल्लै गी कोई होर बड्डी कामयाबी हासल होग तां ओह् बी अस थुआढ़े सामनै लेइयै पेश होगे। ते अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम गल्लां खट्टियां मिट्ठियां, ओह्दे च इन्ना गै। ते अज्ज दा विशे हा जेह्ड़ा राकेट लांच कीता गेआ, ओह्दे उप्पर जेह्ड़ी चर्चा कीती भारत दी इक होर गैं। भारत दी जिसी अस एह् आखी सकने आं, भारत दी इक होर छलांग बी, जि'यां छलांग आखी दे, ओह् गैह् होई गेआ कि साढ़ा विश्व गुरु बनने दी इक होर गैह् पटोई गेई ऐ। क्योंकि दिन दिक्खो, 2-3 दिनें च केह् तरक्की होआ दी, कदें इक तरक्की, कदें दूई तरक्की, कदें त्री तरक्की। ते एह् संभवतः हो सकदा साढ़े हिंदुस्तान दे लोकें दी एह्दे च सभनें थमां बड्डा हत्थ ऐ, हर तरह दे लोकें दा हत्थ ऐ, क्योंकि हिंदुस्तानी जिसलै ध्याई लैन कि असें ओह् जेह्ड़ी ऐ ना अर्जुन जिसदे पर मछली उप्पर निशाना लांदा ऐ, ते ओह् साढ़े हिंदुस्तानियें ओह् सोची लेदा कि हून मछली दी अक्ख गै लब्भा दी उ'नेंगी, बस हून तरक्की उप्पर गै। जीडीपी दिक्खो साढ़ा कुत्थै बधा दा, ते जेह्ड़ी खबर सुनने गी आवा 'रदी ऐ कि हून जीडीपी साढ़ा होर ग्रोथ करग। बिल्कुल, ते एह्दे कन्नै गै हून असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।